بسم الله الرحمن الرحيم بسم الله الرحمن الرحيم والسماء والطارق والسماء والطارق وما أدراك وما أدراك ما الطارق ما الطارق النجم الثاقب النجم الثاقب إن كل كل نفس لما نفس لما عليها حافظ عليها حافظ حافظ فلينظر الإنسان فلينظر الإنسان فلينظر الإنسان فلينظر الإنسان مما خلق مما خلق خلق من ماء دافق خلق من ماء دافق يخرج يخرج من بين الصلب من بين الصلب والترائب والترائب إنه على رجعه لقادر لقادر يوم تبلى السرائر يوم تبلى السرائر يوم تبلى السرائر يوم تبلى السرائر فما له من قوة فما له من قوة ولا ناصر والسماء والسماء ذات الرجع ذات الرجع والأرض ذات الصدع ذات الصدع إنه لقول فصل وما هو بالهزل إنهم يكيدون كيدا وأكيد كيدا فمهل الكافرين أمهلهم رويدا بسم الله الرحمن الرحيم بسم الله الرحمن الرحيم والسماء ذات البروج واليوم الموعود وشاهد ومشهود قتل أصحاب الأخدود النار ذات الوقود إذ هم عليها قعود وهم على ما يفعلون بالمؤمنين شهود وما نقموا منهم إلا أن يؤمنوا
बिल्लाहिल बिल्लाहिल अज़ीज़िल अज़ीज़िल हमीद हमीद अल्लज़ी अल्लज़ी लहू मुल्कुस समावाति लहुल मुल्कुस समावाति अल्लज़ी अल्लज़ी लहू लहू मुल्कुस समावाति मुल्कुस समावाति वल अर्ज़ वल अर्द वल्लाहु वल्लाहु अला कुल्ली अला कुल्ली शैइन शहीद शैइन शहीद इन्नल्लज़ीना इन्नल्लज़ीना फ़तनुल मुअ्मिनीना फ़तनुल मुअ्मिनीना वल्मुअ्मिनाति वल मुअ्मिनाति सुम्म लम यतूबू सुम्म लम यतूबू फलहुम फलहुम अज़ाबु अज़ाबु जहन्नम जहन्नम वलहुम वलहुम अज़ाबुल अज़ाबुल हरीक़ हरीक़ इन्नल्लज़ीना आमनू इन्नल्लज़ीना आमनू वअमिलुस्सालिहाति वअमिलुस्सालिहाति लहुम जन्नातुन तजरी लहुम जन्नातुन तजरी उत्तर हम तो गुन्ना नहीं करना लहुम जन्नातुन तजरी लहुम जन्नातुन तजरी मिन तहती मिन तहती हल अनहार हल अनहार ज़ालिकल ज़ालिकल फौजुल कबीर फौजुल कबीर इन्न बत्शा इन्न बत्शा रब्बिका रब्बिका लशदीद लशदीद इन्नहु हुवा इन्नहु हुवा युब्दिउ युब्दिउ व युईद व युईद वहुवल वहुवल गफूरुल गफूरुल वदूद वदूद ज़ुल अर्शिल ज़ुल अर्शिल ज़ुल अर्शिल ज़ुल अर्शिल ज़ुल बोलना ज़ुर नहीं बोलना ज़ुल अर्शिल ज़ुल अर्शिल मजीद मजीद फ़अालुल्ली फ़अालुल्ली मा युरीद मा युरीद हल अताका हल अताका हदीसुल हदीसुल जुनूद जुनूद फ़िरऔन फ़िरऔन व समूद व समूद बलिल्लज़ीना बलिल्लज़ीना कफ़रू कफ़रू फ़ी तकज़ीब फ़ी तकज़ीब वल्लाहु वल्लाहु मिन वराइहिम मिन वराइहिम मुहीत मुहीत बल हुवा क़ुरआनुम क़ुरआनुम मजीद मजीद फ़ी लौहिम फ़ी लौहिम महफूज़ महफूज